लेला भांग लेला भांग ए बेटुआ लेला थेला दुगला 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 थेला बाबा पलता दिया पली पिताई बोल बम डीजे लेला जब से चढ़ल बाटे सावन महीनावा बाबा के भगती में रहे रातों दिनावा बोल बम सुनो जब से चढ़ल बाटे सावन महीनावा बाबा के भगती में रहे रातों दिनावा बोल बम बोले ले चिल्ला की ले ला बेचले सवंग भांग देवा घर जाके बेचले सवंग भांग देवा घर जाके बड़ा कमलिया बोल बम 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 तुलम छा बम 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 अजय म्यूजिक रिकॉर्डिंग स्टूडियो बरगढ़वा ए बम पिया बम डीजे उमेश लगल लॉकडाउन बंद भइल काम धंधा नहीं काहे बे हमरो बलहमुआ अपनवले इहे फंदा ये सखी सुन लगल लॉकडाउन बंद भइल काम धंधा हमरो बलहमुआ अपनवले इहे फंदा पियले भांग सखी चिला मजा रहा के बार बार बेचले सवंग भांग देवा घर जाके ए हो बेचले सवंग भांग देवा घर जाके आई ले जाई हर एक माल 10 रुपया हर एक माल 10 रुपया अरे घाटा रे तोली भैया गलती हो गई अभी दूतली स्टाइल में दादी बुलाता है सुखीपुर बाजार सहारा कमरिया लोग पकड़े उपकार हो बाबा के कृपा से सुखी परिवार हो बोल बम देतियो ए हो सहारा कमरिया लोग पकड़े उपकार हो बाबा के कृपा से सुखी परिवार हो डीजे पय के गाना बाजा के हैं नातली काए भैया बेचले माही को भांग देव घर जाके ए हो बेचले अमित भांग देव घर जाके ए भैया हम थक गईनी अरे बोरा बिछा के बेचब हो